भिटशाह वेझो ॻोठ ग़ुलाम अली पंवर में घरनि ऐं ज़मीन मां पाणी निकाल न थियण ख़िलाफ़ ॻोठाणनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। नवीद पंवर, अली अकबर पंवर ऐं ॿियनि जी अॻवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। ॻोठाणनि जो चवणु हो त बरसातुनि सबबि घरनि ऐं ॿियनि में गोॾे जेॾो पाणी बीठल आहे, जॾहिं त केतिरा ई घर ड्रही बट पइजी विया आहिनि। संदन चवणु हो त बरसाती पाणी डिघे वक़्त खां बीठल आहे, पर इंतिज़ामिया तहरुक नाहे वरितो, जॾहिं त इलाइक़े जा रहवासी बीमारियुनि में वठिजी विया आहिनि। एहतिजाज कंदड़नि मूजिबि इंतिज़ामिया तरफ़ां संदन का बि मदद नाहे कई वई, जॾहिं त इमदाद न मिलण सबबि हू बुखो काटण ते मजबूर आहिनि। मुज़ाहिरीन मुतालबो कयो त नोटिस वठी ॻोठनि मां बरसाती पाणी निकाल कराए संदन सहायता कई वञे।